लिखी लिखी चिट्ठियां वे तूं पांदी ऐ अपने भगतें गी। अड़िया जंगलें में जाड़े ओ तुप्पो दा, जंगलें जाड़े ओ तुप्पो दा, तुप्पो दा समुंदरे। जंगलें में जाड़े ओ तुप्पो दा, तुप्पो दा समुंदरे। अड़िया प्यागल बेले वे तू सौरिये, प्यागल बेले वे तू सौरिये, तेरा वे बोलण नहीं। तन तन ए करो वे सामिया, नीत तेरे नाम। अड़िया दिन दिन पंडवा वे ओ कटदा, दिन दिन पंडवा वे ओ कटदा, धर्म दे सारा लाई। दिन दिन पंडवा वे ओ कटदा, धर्म दे सारा लाई। आखदे जिस बेल्लै तौला तौला समुंदर दे कनारे जंदा जिस बेल्लै पंडम, इक काऊ कूड़े दियां गुल्लियां भीम सेना गी नजरी औंदियां। उस बेल्लै महाराजा अर्जुन लभदा नेईं उसी। नैन भरी भरी रोंदा भीमसेन। सोचां करदा कि अर्जुन जेह्ड़ा ते समुंदर दे जानवर गेदे अर्जुन गी समुंदर दे बिच्चे लेई दे, पर अर्जुन जींदा नेईं। जेह्ड़े महाराजा शिव द्वारका दा लेते दे महाराजा एक शक्ति डिब्बी, कन्नै जुग सोटे, ओह् टिके दे धूनियां महाराजा कन्नै लेते दे नेईं। उस बेल्लै करदा सोचां ओह् पंडम कि जेकर ओह् समुंदर दे पार गेआ दा होंदा, तो फ्ही एह् चीजां उसने इत्थै छुड़नियां नेईं हियां। होई सकदा कि अर्जुन गेआ दा मरोई। आखदे जिस बेल्लै दिन घरोंदा तरकालां फिरदियां, बहुत भुक्ख लग्गी जंदी भीमसेना गी। उस बेल्लै महाराजा एक धूफ करदा शक्ति डिब्बी शिव द्वारका दा उसने लेती दी। जिस बेल्लै संगली धूफ करदा तो ऐसा होंदा कि जिन्ने भोजन महाराज अर्जुन बनांदा था, उन्ने गै इक बनी बनी ते इक ढाने लगी जंदे, कोई तंगी रौंह्दी नेईं। उस बेल्लै भीमसेन किश खंदा ते किश विचार करदा कि चलो इस समुंदर दे बिच ही सुट्टना इसी। आखदे जिस बेल्लै समुंदर दे बिच ही ओह् भोजन बनाई बनाई सुट्टदा, ओह् समुंदर दियां मच्छियां एक आई आई लाल रखदियां, इक इक दो दो लाल जेह्ड़े ते अग्गें लगी हे रक्खना आई। उस बेल्लै ऐसा होंदा कि भीमसेन जेह्ड़ा ते लाल जेह्ड़े सोती सोती समुंदर दे बिच ही सुट्टदा, पर इक लाल बी ओह् रखदा नेईं। जिस बेल्लै ओह् लाल बापस लगा सुट्टना, तां उस बेल्लै ओह् कानी मछली आई जंदी, आखदी, "सुना परदेसिया, कि तेरे जैसा इक पैह्लें बी आया था, कि मेरा ओह् इक मित्तर भ्राऽ बना हा धर्मा दा।" उस बेल्लै ओह् भीमसेन सच सनांदा महाराजा, ओह् क्हानियां मछली आई। आखदा सच सनाना, झूठ गलाने नेईं। ओह् अर्जुन था दिल्ली द्वारका दा, अमी नुहाड़ा गै भ्राऽ, पर आया उसी तुपदा तुपदा, पर कोई खबर नेईं नुहाड़ी कि कुत पासै ओह् गेआ दा ते कुत्थै नेईं। कुत्थै नेईं गेदा। आखदे उस बेल्लै इक क्हानी मछली आखदी, गेआ दा समुंदर पार, टपाए दे में महाराजा अर्जुन गी समुंदर। पर गेआ हा ओह् गजपत दे देश गी, कि पता नेईं ओह् पुज्जा बजा नेईं पुज्जा, पर में पारले बन्ने छुड़ा हा टपाई। सत्त समुंदर रस्ता दिंदे नेईं। आखदे उस बेल्लै महाराजा, ओह् क्हानी मछली आखदी, इक कम्म कर कि ओह् मेरा धर्मा दा भ्राऽ ऐ ते तूं बी मेरा धर्मा दा गै भ्राऽ रेहा। कि बौह् मेरी कानी अक्खी दे बिच ते तुगी अ'ऊं समुंदर छुड़ूंग टपाई। हां, पार टपाई ओड़दी आं। उस बेल्लै इक मारे नुहाड़ी अक्खी दे बिच, इक भीमसेन बौंह्दा जिस बेल्लै, इक हून मारे पारले बन्ने लगी लैने उसी।